तवानाई बारे वफाकी वज़ीर खुर्रम दस्तगीर खान ऐं हैस्को चीफ जी हिदायत ते हैदराबाद के फुलेली डिवीज़न में वाहिपेदारनि जी बिजली जा बिल दुरुस्त करण जे हवाले सां खुली कचहरी मुनक़िद कई वई आहे। तफ़सील साकिब कुबर जी रिपोर्ट में। वफ़ाक़ी वज़ीर तवानाई खुर्रम दस्तगीर ऐं हैस्को चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर मुज़फ़र अली अब्बासी जी हिदायत ते सॼी हैस्को रीजन में अवाम जी शिकायतुनि जो फौरी तौर ते अज़ालो करण जे लाइ खुली कचहरी मुनक़िद कई वई। खुली कचहरी में शरीक एडिशनल चीफ अब्दुल गफूर शेख, एक्सीएन फुलेली राना मोहम्मद शफ़ीक, रेवेन्यू ऑफिसर जलालुद्दीन राजपूत, एसडीओ फुलेली सजाद रज़ा भट्टी, डायरेक्टर पीआर हैस्को मोहम्मद सादिक कुबर ऐं ॿियनि ऑफिसरनि पिणु शरीक थी सार्फ़िन जा मसला ॿुधा। उन मौक़े ते हिननि चयो त कस्टमर केयर पॉलिसी जे तहत असां सॼी हैस्को रीजन में खुली कचहरी करे अवाम जा जायज़ मसला हल कया आहिनि। मुज़फ़र अली अब्बासी साहब पूरी हैस्को में सभिनी खे एसीज़ के हिदायत कई अथई हर डिवीज़न में तव्हां वञी ओपन कचहरी कयो। खुली ते मैक्सिमम असां 265 जे क़रीब कंज्यूमर आया आहिनि। मां उन्हनि जो बिल करेक्शन बि कयो आहे। मां हिदायतूं बि ॾिनियूं आहिनि पंहिंजे एक्शन खे त कंहिंसां नाजाइज़ी न थिए। जाइज़ बिल उन्हनि खे असां ठाहे ॾिनो आहे। वो पेमेंट करण विया आहिनि। 5 लख ऐं कुझु असांजी पेमेंट अची वई आहे। ॿिया इंशाल्लाह शाम ताईं पेमेंट ईंदी ऐं उन्हनि जा जेके ग़लति बिल आहिनि उहे मां हिननि खे चयो आहे त दुरुस्त करे ॾियो। वफ़ाक़ी वज़ीर बराए एनर्जी इंजीनियर खुर्रम दस्तगीर साहब जा अहकामात आहिनि त सार्फ़िन बिजली जा मसला उते वञी हल कयो। त उन सिलसिले में अॼु ही पका किला गली नंबर 2 में फुलेली डिवीज़न वारनि खुली कचहरी लॻाई आहे ऐं हिते तक़रीबन 265 शिकायतूं वसूल थियूं, जंहिंमें अक्सर शिकायतूं बिजली जे बिलनि जे हवाले सां हुयूं। उन जे बिजली जे बिलनि जे हवाले सां जेकी शिकायतूं हुयूं उन में काफ़ी शिकायतूं मौक़े ते ई एसी लॉर्ड अब्दुल गफूर शेख साहब ऐं उनजी टीम हल कया आहिनि ऐं उमेदु आहे त हीउ सिलसिलो अॻिते जारी सारी रहंदो। हिते जी आवाम काफ़ी इन अमल के सराहियो आहे ऐं हैस्को चीफ मुज़फ़र अली अब्बासी जे हिन इक़दाम के साराहींदे चयो आहे त हीउ सिलसिलो जारी रहे। पिछली खुली कचहरी से अलग है कि एसी साहब ने डीसीएम साहब को मेरे सामने 3-4 दफ़ा कहा कि ये जो केस है ना, जितने भी जो खुली कचहरी में हो रहे हैं, इसको अगर नाजायज़ जुर्माने किसी पे भी लगे हैं तो इसको फ़ौरन आप बनाएं। आरओ साहब को बोला इसकी डिटेल दें ताकि मैं इसको फ़ौरन ख़त्म करूं। खुली कचहरी में टोटल 265 शिकायतूं दर्ज थियूं, जिन मां कुछ शिकायतूं फौरी हल कयूं वयूं। सभु शिकायतूं बिजली दुरुस्ती जे हवाले सां हुयूं। कैमरामैन यासिर कुरैशी सां गॾु साकिब कुबर, आवाज़ टीवी न्यूज़, हैदराबाद।